આંતરરાષ્ટ્રીય ડ્રગ્સ ડ્રગ્સ વિરોધી દિવસે પોલીસે નાબૂદી માટે નો ડ્રગ્સ કેમ્પેંગ હેઠળ રેલી યોજી લોકોને જાગૃત કરવા પ્રયાસો કર્યા હતા તો ત્રણ વર્ષ દરમિયાન એનડીપીએસ એક્ટ હેઠળ થયેલા કામગીરી અને કાર્યવાહીની માહિતી પ્રદાન કરી હતી આજે છવ્વીસ જૂન આંતરરાષ્ટ્રીય વિશ્વ ડ્રગ્સ વિરોધી દિવસ નિમિત્તે નર્મદા જિલ્લા પોલીસ દ્વારા ડ્રગ્સ વિરોધી દિવસની ઉજવણી કરવામાં આવી હતી જેમાં નર્મદા પોલીસે પત્રકાર પરિષદ સંબોધી જિલ્લા પોલીસ વડા પ્રશાંત ગાંજાના આંકડા જાહેર કર્યા હતા જેમાં ડ્રગ્સ ને ના કહો જિંદગી ને હા કહો ના સૂત્ર બેનર સાથે નગરમાં નર્મદા પોલીસે રેલી કાઢી હતી જે રેલી લોક આકર્ષણ કેન્દ્ર બની હતી પોલીસ વડા પ્રશાંત શુંબે લીલી ઝંડી ફરકાવી રેલી પ્રસ્થાન કરાવ્યું હતું પોલીસ વડા પ્રશાંત પોલીસે પકડ્યો હતો બે માં પાંચ કેસ કર્યા હતા જેમાં સાત આરોપી પકડાયા હતા જ્યારે બે માં બે કેસ કર્યા છે જેમાં છ આરોપી પકડાયા છે આ વર્ષ બે હાજર માં સોળ લાખની કિંમત નો સૌથી મોટો કિલો ગાંજાનો

उसके बाद में तेईस में पाँच केसेस हुए जिसमें सात आरोपी पकड़े गए और 2024 में इस साल हमने अब तक दो केसेस किए आरोपी छे और अभी तक का हमने सबसे बड़ा सीजर जो पहले 2022 में था वो अभी इस साल किया है जो 600 किलो के आसपास का गांजा था और जिसकी रकम अराउंड 60 लाख के आसपास थी जिसके आरोपी भी हमने पकड़ लिए हैं और हम ऐसे ही स्वरूप में ड्रग्स विरोधी इस कैंपेन में हिस्सा हमारी तरफ से एनफोर्समेंट एजेंसी तरीके से लेते रहेंगे चौबीस okay. जून अंतर्राष्ट्रीय ड्रग्स विरोधी दिवस का आज पूरे गुजरात राज्य में देश भर में और अंतरराष्ट्रीय स्तर के ऊपर इसके बारे में कामगिरी हो रही है तो इसको ध्यान में रखते हुए नर्मदा नर्मदा जिला पुलिस की तरफ से आज के इस दिन में और आने वाले एक वीक में ड्रग्स विरोधी कैंपेन का लॉन्च किया गया है इसमें अलग अलग, अलग स्तर पर काम किया जाएगा जिसमें आज एक रैली के स्वरूप में हम राजपिपला शहर में ड्रग्स विरोधी अवेयरनेस फैला रहे इसके अलावा नर्मदा जिला पुलिस की तरफ से जो कैंपेन है उसके अंदर अलग-अलग होर्डिंग्स बैनर्स कार और टू व्हीलर के स्टिकर्स ऑटो रिक्शा फोर व्हीलर और बसेस के लिए बड़े-बड़े स्टिकर्स -बड़े और आ, एक अनेक स्वरूप में आ, नो ड्रग्स से नो टू ड्रग्स के बैजेस और किचन को हम आ, लोगों को देंगे एक नई पहल भी हम इसमें कर रहे हैं कि नॉर्मली पैम्फलेट के अलावा हम फेलियों को भी इसमें यूज कर रहे हैं ताकि लंबे समय तक लोग उसको अवेयरनेस को और उसके मैसेजेस को पढ़ पाए कैंपेन के अंत में आ, हर हमारे पी एस आई एंड ऑफिसर्स अलग अलग स्कूल्स कॉलेजेस युवा वर्ग जो हमारे टारगेटेड ग्रुप्स है ड्रग्स विरोधी अवेयरनेस कैंपेन में उनके उनके बीच में अवेयरनेस फैलाने का भी काम करेंगे मेरी आप सभी से विनती है आ, कि आपके माध्यम से मैं सबको ये भी कहना चाहूँगा कि ड्रग्स के इस लड़ाई में आ, आप हमारा साथ दें और पुलिस के साथ रहकर काम करें थैंक यू जय हिंद